के छिहाल रुक बुरी आवतनी देखो तड़े है ने बान्हत हालत खराब बा। देखो तनी हो भैया जी बीच खेतवा में डरार बांधतनी। चल तारे देखा तनी बीच खेत में कहीं डरार बांध देला। तोरा के कौन कलस ये बीच खेत में डरार बांधे करे? आओ के बिना पूछले हमरा का मार देले आय साल भर तेज को के खलिया त हम कुछ बोली हां अरे दौड़ मेरा सरवा मर जाता भाई बे। अरे माई ए बा के बाजी झूठे में तू लड़ल हो, झूठे में चाचा कितना मार दिला। ते सरवा हमार लड़का ना हुए ते जरूर एकर लड़का हुए तबे कहीं एकर माई कहे एकर संग लसियाई रहती या। ए भैया जी राउ रहन ठीक ना लागेला। सही कहलू चाची। रे सरवा ते हमार लड़का हुए हमरा ओर से बोल। भैया जी बीच खेत में डरार बांध के रहुआ हमर मरद के मार के ठीक नहीं कर रहुआ झुलपी उखाड़ लेम हो। देख ल कड़वा तोर मेहरारू फटर बोलतिया हम चाहत नहीं कि मेहरारू के मुंह लागी जोरे ते अपना माई के बुला के ले तब के हम फरिया ले। हमर रजऊ के मार के मुंह दोना कदल बरसन आवे त हमहु हुकता नहीं करे के। दोना कहतड़ू दोना देखलू हना मार मुक्का के मार सरवसीना घवाही कदला बा। तू खाली आवे त हमरा रसगुल्लवा के तुम नु बताओतिया मेहरारू से मेहरारू फरिया। कौन चोट मारी मंगधोनी हमरा मरद के मरले बे बताइए के सीना फाड़ देबा जो कर। मंगधोनी ना मंगधोना मरले बा होई सरवते लइका जन्मले बड़ी तेरे में गलती बा ई हमार ना होई। अरे एगो होई सरवा लइका बा हम मार खा रहे थे ई सरवा ओकरा साथ दे रहा था जाके तुम ओकरा से फरिया के आओ। करे सौतिनिया ते हमरा मरद के मरले बड़ी सुन ले देवर जी राती के सहारे वना बन रहती नु तो एही माटी में हम उगाड़ देती। हे भोसड़ी ते नहीं रे तबे कहीं हई हमार बिया नहीं खेला गो ई सरवा ओकरे पे गइल बा। ई झगड़ा अब एजा ना फरे हम मुखिया जी के बुलाओ तनी। हेलो मुखिया जी। बोला ये हमारा रसगुल्ला तनी आई ना हमरा खेतवा में। कहवा हो? ओई में जे मिलल रहनी जब भुला गइनी। अच्छा ठीक बा आओ तनी। अमीनो के ले आएब। अच्छा ठीक बा ये रसगुल्ला आओ तनी। ए भोसड़ी ओई बेरा से खेला बेला कइले बड़े बता मुखिया कबले आई है। रुकी ना फोन कइलो आओ तनी। कुछ हो जाए जमीन रसगुल्ला का होना चाहिए। भाई साला कुत्ता बिला रास्ता में मर जाता। का हो गेल रसगुल्ला? मुखिया जी हइये हमार मरद के मरले बड़े सो देखियो त डाणार बीचे खेते में बांधा तड़े सो। ना मुखिया जी एक तो नाबालिग से ब्याह करता है और ऊपर से इसका खेत में डाणार बांध रहा है। चलो तो हो जाए। अमीन साहब भाई चलो हज कौन डाणार बना रे बीचे खेते में कैसन मरद रखले बड़े रे एक हो जाता है ना। नहीं मुखिया जी होखे हम सब खेला देखो तनी एगो हौ सरवा मार के हमर सीना तोड़ देला बा। ए महाराज हमरा मेहरा रोज फरिया न ली उ त हमरा से तेज बढ़ले बिया। रसगुल्ला हफ्ता में तू 3 दिन आओ तुमको जमीन तो हम तारा के दिवा दे लेकिन तोहरो ख्याल रखे पड़ी। कोनो बात ना पहले हई फरिया दी। अमीन साहब रउआ रसरी लगाई जमीन पे आ दोनों भाई के बांटी लगाई। रसरी से का हम तो डेगा से पूरा जमीन नाप देनी। ई सरवा विधायक के लड़का ना रही ना तो कहियो अमीन ना बनी। अच्छा ठीक बा नाप। ये हमारा रसगुल्ला आ चिंता मत करो। अरे जमीन तारा हो अरे मुखिया ही बुझा तू ही मुखिया आइन बाड़ी। अरे हौ न देख तोरा माई के खेला आ जा द माई की ये रहन बा तो कोई खाए कमी ना होई। अरे मुखिया जी आप कहीं भी शुरू हो जाते हैं। चलिए जमीन नापा गया। अच्छा अमीन साहब आज 2 डेग बढ़ौनी है ना बढ़ा देले बनी। तो दीदी के मुखिया से 60 घाट बाटे। रसगुल्ला जमीन तो नपा गइल। आ एगो कार करो अमीन साहब हेकनी से रउआ फीस अपन ले ली ठीक बा। हाँ, ठीक आ बिहने ऐसन बा कि कोनो दिक्कत हो जा तो हमरा घरे चली है जा। बाकी अगर ई मंजूर बा तो कोनो बात नहीं। अब हम चलत है। हम जानत ना रहनी रुआ हमारे संग बानी तो हमार कबो खेत जाई। अरे निश्चिंत रहे हमारा रसगुल्ला कुछ ना होई तारा तार जमीनियो रही आ सब धन तोहरे बा। चलो हो अमीन साहब। एक निकरन हमरा ठीक नहीं लगत। अब 4 आदमी बैठी तबे फरियाई। ठीक बा एला कड़ुआ हने आओ तो मुखिया तोरा संग ठीक नहीं के कहले बिने ते 5 आदमी बैठा ओइ में हमरो को बुलाइए हमहु आए बिने ही फैसला होई। ठीक बा। पड़ुआ काय खतर बोलल बड़े हमनी के बोलबे। आए हम कुछ नहीं की जानत।
जुगारे 10 लोग के बिटोर के मजाक चुदले बड़ा। मुखिया जी बताई नहीं लकड़ुआ के हम पूरा सरे है देख से नाप दनी हमरा सब लोग माने लाई लकड़ुआ मानते नहीं के 2 खट्टा जमीन खाती। मुखिया जी हम बताओ तनी के का भइल बा। हमके सब पता बा, कल पंचायत ठीक हो गई रहे, सब तोरे कइल धरावल हई। हां मुखिया जी हमने की कलिए हमरा के बुला के ले आइल बा। मुखिया जी तन तनी याद आवता का हो गजोधर तू कुछ बोलबा कि मेहरारू में खाली सट्टा रहबा। मुखिया जी रउआ जानत नहीं कि रसगुल्ला चीज है ऐसन बिया बड़ा एकरा में रस भरल बा लेकिन हट हट का सरपंच साहब गजोदरा का तो मेहरारू होइले ही है लेकिन संगे संगे मुखिया जी लहर मार लेता नहीं। सही कहतनी अमीन साहब। हई लकड़ुआ बाकी एकरा कुछ यादे नहीं खाओ। आ एगो हई बोला के ले आइल बा साथ है, इहो वही रूपरेखा के बा। हई गजोधरा बा बोलते नहीं के। आ एगो हई अमीन बा, हई अमीन के रूपरेखा ह, हई चश्मा ह। हेकर दुर्गति हो जाई त अगर एकरा बाप के मान सम्मान ना रही। ए रसगुल्ला तहने आओ तो हे जा बैठ ते बताओ सारा कहानी। जा खखवाई रहलू अनु जा मुखिया जी तारा के बोला होता ने जा सट के बैठ। सुनी मुखिया जी बैठा आओ हमर धन हो जाई। अरे बाप रे बाप ई तो अंगुरी पकड़ते पकड़ते पहुंचे पकड़ ले हलो। सही बात बा अमीन जी। समाजो भोसरी समाजो मुखिया में ते समाजो सारा खेला तार देखतानी चलो घरे तब तरह का फारतानी। बोला है हमारा रसगुल्ला का दिक्कत बा बोला। देखिए मुखिया जरा पंचायत सब केहू मान गए रहे लेकिन हई दो गालवा बाटे ये चढ़ा के कनी के लेके आइल बाटे। बोलबे लकड़ुआ कुछ कि ना। ए मुखिया जी का बोलेन हम बोलतानी हम बतावतानी मुखिया जी। ए मुखिया जी केशन बिया मेहरारू की खुल गइल बा साड़ी। हम तो पहले ही कहत रहनी अमीन साहब ई लकड़ुआ नाबालिग से बियाह कइले बा। देखा कर दे एकदम बच्चा लागत है। एही से कहल गइल बा मुखिया जी कि चीनी के बोरा के मुंह खुला रही त चूटी घुसिए न जाई। सही कहता सरपंच साहब। हां ठीक बा। हमरे घर में ऐसा आइले कबो ना होरला जाए नु पुत्रिन पूरा पंचायत में हमारी इज्जत ले गइलु नु। ए फसरी ते कौन है हमारा मेहरारू को बोले वाला रे? चुप। देखो तनी मुखिया जी एंग हमके ही परेशान करला मारेला। तोरा तो कुछ यादे नहीं खेवत। हमारा पहले ही से पता बा कि तनी के दुनु गुड़ा के 60 बा। वही से हो गजोधरा के लड़का के शकल तोरा शकल से मिलता। ई बतिया तो हम पहले से कहत नहीं के हमर बतिया मानी तब नु। हट तारे हमरा याद आइल बा। बोल का बताइए बताओ अबे। बहुत देर से तोर तमाशा हो रहल बा कामिन साहब। हां सही बात बा। अब रहुआ बताई मुखिया जी हमार भाई बा भाई ना दोगला बा। देखिए मुखिया जी कितना लबर लबर बोलता अगर ये बात पर हम अगर मुंह फोड़ दी तो वो तो हमरे में दोष दे। अमीन साहब ए तरह के झगड़ा ना फरिया। हई साला जौन बा एगो नाबालिग से बियाह कइले बा। हई गजोधरा बा एकर मेहरारू हर जगह लाग 60 बा। कोनो ना कोनो रास्ता निकाले परिया ना मनियो तो 4 लाठी खड़िया आ 4 लाठी बेड़िया ये सब कोनो के दिहल जाई। सही बात कहतन लेकिन वो कम नहीं की। लहड़िया लिया लाठी। अमीन साहब रहुआ जे तरह डेक से नपले रही हे जा नक्शा बना के डेक से नापी। हम देखता नहीं कौन नहीं खे मानत। उ सब तो ठीक बा मुखिया जी लेकिन तनी बढ़ा दे हमार। अरे निश्चिंत रहिए हमारा रसगुल्ला पूरा ध्यान बा तरफ। हम तब से खेला देखो तनी आ वही बेरा से चुपाइल बनी। एगो हई मुखिया बा एगो हई अमीन हमरा से कुछ पूछत रहे सो आ सारा विवाद हमरे जमीन पर बा। देखता नहीं रसगुल्ला हु के तरह करता है गजोधर। अरे इनकर जौन बीख बा न सारा बीख आज वो उतारता नहीं रे गजोधरा है ना। आ हे जा कब होता हमरा के वही बेरा से हम तार खेला बेला देखत नहीं खी। मुखिया चल नहीं हमारा फोन आवता। ठीक बा रहो चली। अमीन साहब हे जा नक्शा बनाई ठीक बा और हई खूर से सारा जमीन नाप दी। ठीक बा लेकिन हमरा और खेला तो पूछते बानी। अच्छा तनी ध्यान दे डूडे रसगुल्ला के बढ़ाइए के। ठीक बा। आजा खाच। मुखिया जी रउआ जे तरह कहला रहनी रसगुल्ला के 2 डेग बढ़ा दल बनी। अच्छा ठीक बा राउर हिस्सा रहुआ के मिल जाई। डूडे छोर बढ़ा दल बनी। 2 डेग बढ़ गइल बा। तो मुखिया जी हम चल तनी हमार जाग बा बिया ले आवे और जौन चीज होई रसगुल्ला तो खुदा फरी आली हम जाई नु। ठीक बा जा। सबरे लकड़ुआ संतुष्ट बाड़े ना नापी से। हम संतुष्ट नहीं की ई नापी उपी हम ना माने। तोरा जहाँ जाए होई तहाँ जाइए आ जब फैसला होइए जमीन के तब हम ही करे। चल तानी हमनी के चल रसगुल्ला। ए मुखिया का बात होत मत मानी हम तोरा के सुगुर में कोर्ट ले चले मम्मी ने फरिया का हम माने। ठीक बा कोर्ट में चल लाई।